वाक्य निकट को जीवा आज हम माने देखिबा दुई प्रकार स्वर केतरा स्वर दुई प्रकार स्वर केते प्रकार दी प्रकार स्वर दुई प्रकार स्वर विषय हम माने कोन करबा टिके ध्यान करबा जोहन 10 अध्याय 27 पद पढ़ंतु मो मेष सबु मोहर स्वर शुणती ओ मु सेमानंकु जाने आ सेमाने मोहर पछे पछे चलती 3 रु 5 जाय पढ़ी जानतु से 10 अध्याय 3 पद रु 3 4 5 मध्य पढ़ंतु द्वारी ताहा निमंते द्वार फिटाई दिए पुणी मेष गुड़िक तार स्वर शुणती आउ से निजर मेष सबुको नाम धरी डाकी बाहर करी घेनी जाए से निजर मेष सबुको बाहर कला उतारे सेमानक आगे आगे चले ओ मेष गुड़िक ताहार पछे पछे चलती कारण सेमाने ताहार स्वर चिन्हती किंतु सेमाने अचिन्हा लोकर पछे पछे केबे हे चलिबे नहीं मात्र ताहा पाखरु पळै जिवे कारण सेमाने अचिन्हा लोक मानकर स्वर चिन्हती नहीं स्थान रे हम देखुछु प्रभु जीशु ख्रीष्ट कहउछंती मोहर मेष माने कोन करंती मोहर स्वर सुनंती जीशु कहउछंती मोर मेष मोर स्वर सुने एबे जो समय रे मो पुओ ताको बापा बाहर को जाय थांती आसले गाड़ी साउंड हो से तार बापा गाड़ी साउंड को से कोन कर देछि जानि देछि ना एटा मोर बापा को गाड़ी साउंड आ जो समय रे से आसंती से कबाट मारवा स्टाइल रे ही से जानि जाय जे आमे समस्त मध्ये जानि जाउ जे नाही बाबा आछंती बोली से कोन करे कबाट खुले तो प्रिय भौणी माने स्थान रे मध्ये प्रभु जीशु ख्रीष्ट कोन मोर मेष मोर स्वर कोन करे सुने मात्र जगतर मेष ईश्वर स्वर कोन करे पारबा नाही सुनी पारबा नाही जीशुंकर स्वर से सुने नहीं आउ आज हम माने निर्णय करिबा जे आमे काहार मेष आउ आमे काहार स्वर सुनुछु आमे जगतर मेष ना जीशुंकर मेष आमे मनुष्यर स्वर सुनुछु ना जीशुंकर स्वर सुनुछु एपंटान विषय प्रत्येक समय आमे तो सुनुछु प्रेम अनेक प्रकार स्वर आम मानकु सुबा जाउछ मात्र सेटा जीशुंकर स्वर बोली आमे बुझी पारुछु कारण प्रभु जीशु ख्रीष्ट कहले मोहर मेष माने मोर स्वर सुनंती आउ मोर मु तांकर कोन करे से माने कोन करंती मोर स्वर सुनी मोर पछे पछे कोन करंती आसंती आउ जो समय आमे 3 पद पढ़ुछु द्वारे ताहा निमंते द्वार फिटाई दे पुणी मेष गुड़िक तार स्वर शुणती आउ से निजर मेष गुड़िक को केमती डाकंती नाम धरी डाकंती आउ से निजर मेष सबुको बाहर कला उतारे सेमानको आगे आगे चलती और मेष गुड़िक ताहांकर पछे पछे चलती कारण से माने ताहार स्वर चिन्हती आमे मध्य स्वर को चिन्हवार अछि प्रिय भौणी आमे कहा सहित कथा जदि आपण माने लूक 8:18 पढ़िबे थरे से निरला रे प्रार्थना करुथिबा समय रे 8:18 लूक 8:18 अते किपरि सुनुअछ से विषय रे सावधान कारण जहाँ अछि अतएव कौन शुणुअछ से विषय कौन सावधान सब कथा कौन करवा नहीं को विषय हमको शुणवार अछि सेति प्रति आमे कौन हेबार अछि सावधान हेबार अछि प्रिय भौणी आमे अनेक समय रे सब कथा को आमे कौन करि थाउ कान डोडी थाउ न सुनबा कथा मध्य सुनी आमे अनेक समय रे आमाने विभिन्न प्रकार परिस्थिति दे गति करू आमानकर मन दुख होय थाए आमे डिस्करेज हे जाय थाउ जहा सुनबार अछि ताहा सुन कोन सुनबो जीशुंकर स्वर को सुन लगा जने अतएव कोन सुनुअछ सेति प्रति तुमे सावधान हो सब कथा रे कान डेर नाही के दुईटा भौणी जदि थिबे नाही
ए कथा होथिबे बेले नहीं मोर विषय राका कथा होते देखुन मते देखि देखि केंती हसुचंती एटा मोर कथा आका से माने होथिबे न सुनला कथा न सुनबा कथा मध्ये आमे कोन करि दैथा अनेक समय रे आमे सुनिबा पाई जाइथा हमको सब विषय सुनबा पे मन को बहुत इंटरेस्ट लागे कौन हला को पूरा नहीं मैं कोई भी नहीं बोले मैंने को बोले कुआड बोले बुले बांके मिसा टिके को पूरा बोले आमे कोन करिथाउ ताठारु आमे कथा आदाय करिथाउ से कहबा पे चाहू नथिले मते जहा सुनबार आवश्यकता प्रभु आपनको सुनेबे सेथि पई आमे कोन सुनुअछु सावधान प्रभु यीशु ख्रीष्ट कहउचंती किपरि सुनुअछ सावधान सब कथा सुनबा आवश्यकता नहीं प्रिय भौणी मान मनुष्यर स्वर आमन को अनेक समय शुणबार आवश्यकता नहीं ईश्वरंकर स्वर प्रभु यीशु ख्रीष्टंकर स्वर को आसंतु आमने से कर्ण डेरिबार अछि तांकर वाक्य प्रति आमनकर कर्ण डेरिबार अछि जो समय प्रकाशित वाक्य रे मंडली गुडी को विषय लिखा जाछि प्रत्येक मंडली को प्रभु यीशु ख्रीष्ट कहउचंती कोन कहउचंती जहार कर्ण अछि से सुनु कोन सुनु मु कोन कहूची सेटा सुनु जगतर स्वर से कोन न करू जगतर स्वर आडे तार कर्ण को से न कोन न करू नो डे प्रभु यीशु ख्रीष्ट कहउचंती आमे चिन्हवार अछि प्रिय भौणी में जे भी कथा बंत एबे आमनकर हबा पाखु शैतान आसी सतरे तार शुभ चिंतक पर केते बढ़िया से कथा कहले कि नहीं कही देला को हबा भाव सत कथा का मुई खाइले कौन है जीवे सुंदरी है जीवे मुई बुद्धिमान है जीवे एबे तो परमेश्वर मते तैयारी करेछंती कम बुद्धि जो समय रे से शैतान रो स्वर को सुनी कि ना कोन हे जाउछंती परमेश्वरंकर स्वर को से माने नाही परमेश्वरंकर स्वर कोन थिला तुम्हें ए गछर फल खाइब नहीं बोली मात्र जो समय शैतान आसे कहि दउछे तू खाइले बोली कहले बुद्धिमान से समय रे कोन हे जाउची होबा कोन हे जाउचंती विचलित हो परमेश्वरंकर स्वर को से कोन करूछंती न सुनी कि ना शैतान रो स्वर सुनी कि प्रकार अवस्था हला आपण माने ताहा कोन करूछंती जानि अछंती प्रिय भौणी माने कहिबि रखिबा को म चाहे आमे किपरि सुनुअछु कोन सुनुअछु सेति प्रति हम माने कोन हेबा जागृत हेबा जे लूक 3:22 आमन को परमेश्वरंकर बाणी कोन कहे लोक माने आमन को कहंती तू आउ किछि करि पारबने तोर दे किछि हेबो नै मात्र उत्साहर बाणी यीशुंकर स्वर परमेश्वरंकर स्वर कोन अटे केमती उत्साह देखंतु प्रभु यीशु ख्रीष्टंकर पिता परमेश्वरंकर स्वर प्रभु यीशु ख्रीष्टंकर प्रति कोन बोली से कहउछंती पुणी पवित्र आत्मा दैहिक भावे कपट परि ताहांको ऊपर को ओल्हाई आसिले आ आकाशर एही बाणी हेला तुम्बे हमर प्रिय पुत्र तुमठारे हमर परम संतोष एटा हला ईश्वरंकर बाणी मात्र जो समय आपण माने पढिबे गीत संहिता 3 पदर से लेखा तो ठारे आउरी कोन नै परित्राण नै तू आरे उठी पारबो नै मात्र आमन को ईश्वरंकर बाणी कोन बोली कहे एटा होची प्रभु यीशु ख्रीष्टंकर एनकरेज बोले प्रभु यीशु ख्रीष्टंको पिता परमेश्वर कोन करूछंती उत्साह करूछंती प्रभु आमन को ए प्रकार स्वर प्रभुंकर स्वर कोन आमन को उत्साह दे लोक माने कहबे तू पड़ी गलु तू यार उठबु नै मात्र परमेश्वरंकर स्वर आमन को कोन कहे धार्मिक 7 थर पड़ले मध्य से कोन करबो उठिबो बोली कहे तो रोग आ सुस्थ हेबो नै मात्र आमे जानि छु आमनकर जने आरोग्यकारी अछंती एटा लोकर स्वर तोरे रोग आरी भलो हेबो नै तू आरी केबे भलो पड़बु नै तोर दे आरी केबे किछि हेबो नाही एकथा कार स्वर मनुष्यर स्वर मात्र ईश्वरंकर स्वर कोन अटे गीत संहिता आपण 3 अध्याय पढिबे से स्थान लेखा जे से मोहर मस्तक उठाइबार कर्ता जो परिस्थिति रे मु अछि से परिस्थिति रु मते उठाइबा कर्ता से अटंती मोर परिस्थिति को परिवर्तनकारी से अटंती से आमनकर उत्साहदाता परमेश्वर अटंती से आमन को एही प्रकार बाणी कहंती से कहबे उठ दीप्तिमती हो तुम्हर दीप्ति उपस्थित
मनुष्यर स्वर कौन नाई बापा तुई बसी था बोले आमान को से मान कहते मात्र परमेश्वर स्वर आमान को उठवा पाई कहे परमेश्वर कहते मु तुम मानकर युद्ध वीर परमेश्वर बोली कहते मु तुम्हार जिहोवा राफा बोली कहते अनेक समय आम भाव आम परिवार अशांति आ दूर हेब नहीं एटा मनुष्यर स्वर मात्र ईश्वर स्वर कौन कहे से कहते मु तुमर जिहोवा सालम बोली कहते से मानकर जिहोवा सालम प्रिय भौणी माने तो आसतु आज आम कहार स्वर शुणु आ जो समय मनुष्यर स्वर शुणु आम प्रति कौन हुए पढ़ंतु प्रथम सामुएल 17:10-11 ଆହୁରି ସେ ପଲେଷ୍ଟିୟ କହିଲା, ଆଜି ମୁଁ ଇସ୍ରାଏଲ ସୈନ୍ୟ ଶ୍ରେଣୀ କି ତୁଚ୍ଛ କରୁଅଛି। ମୋତେ ଜଣେ ଲୋକ ଦିଅ, ଆମ୍ଭେମାନେ ପରସ୍ପର ଯୁଦ୍ଧ କରିବୁ। ପୁଣି ସାଉଲ ଓ ସମୁଦାୟ ଇସ୍ରାଏଲ ସେହି ପଲେଷ୍ଟିୟର ଏହି ସକଳ କଥା ଶୁଣନ୍ତେ ସେମାନେ ହତାଶ ହେଲେ ଓ ଅତିଶୟ ଭୟ କଲେ। हाँ देखंतु सब साउलंकर सैन्य श्रेणी रे ट्रेनिंग प्राप्त सैन्य माने अछंती आउ पूरा ट्रेनिंग जो माने वेल ट्रेन्ड सेमान को सैन्य श्रेणी रे कोन करिसंती आमानकर साउल राजा रखिसंती ठीक अछि चलो ए पलेस्टिय को तो आमे मारी देबा बोले के कार खंडा को पजाउची कार बूट पुलिस करूची आउ आमे ताकू मारी पारबा नै कि बोले जीवा समय रे जो समय रे पलेस्टिय वीर गोलिहात रो स्वर ए माने सुनुचंती से समय रे कोन आहुरी से पलेस्टिय कहिला के से गोलिहात से पलेस्टिय से कोन बोली कहूची आज मु इस्राएल रो सैन्य श्रेणी की तुच्छ करूअछि मते जणे लोक दियो आम्भे माने परस्पर युद्ध करिबा पुणी साउल और समुदाय इस्राएल सही पलेस्टिय रो एही सकल कथा सुनते के से पलेस्टिय से असुनत्य पलेस्टिय रो कथा सुनी साउल राजा मध्य आ इस्राएल रो समस्त कोन ही जाउछंती भयभीत ही जाउछ प्रिय भौणी माने मनुष्यर स्वर आमान को जीवन रे कोन आने भय आने मात्र जो समय आमान ईश्वरंकर स्वर सुनिबा से स्वर आमान को जीवन रे कोन आनथे विश्वास आनिथे लेखा जाए ना श्रवण रु कौन हुए विश्वास जात हुए आउ सही श्रवण ख्रीष्टंकर वाक्य अटे जो समय आमे मनुष्य मान को सुनिबा बा देखी देले गोलियात बापा एते हाटा काटाटा अछि आकु देखले आका केंती कथा कहूची सत्रे आका मान को समस्त को कौन करबो ए मारी पके से समय रे साउल राजा मध्य कौन करे जाउछंती डरी जाउछ आमे जदि मनुष्यर स्वर शुणु ताहले आमान को जीवन रे कौन आसी थाए भय आसी थाए मात्र जो समय आमान ईश्वरंकर कथा सुनिबा प्रिय भौणी मान आमान को जीवन रो भय चले जाए से विश्वास आमान को जीवन रे कौन हेबो आसी देखंतु दाऊद कार स्वर शुणुथिले से परमेश्वरंकर स्वर शुणुथिले तेणु से गोलिहात रो स्वर को से कौन करू नाहंती डरू नाहंती से चैलेंज करूछंती साउल को कहउचंती मु 34 पद पढुछि केमती साउल को कौन लागु नै डर लागु नै एवं जो समय रे दाऊद आसीचंती से मु से पलेस्टिय गोलिहात को मु कौन करबी गोलिहात सहित मु युद्ध करबी से समय रे दाऊद तांको साउल कहउचंती तहिरे साउल दाऊद को कहिले 33 पद तुम्हे सही पलेस्टिय विरुद्ध रे जाई ताहा संग युद्ध करे पारिबो नाही कारण तुम्हे तो जुबा मात्र से यौवनावधि योद्धा अटे तुम्हें जुबा लोग तू पारबो नाही रे बापा तू तार संगे युद्ध करबा को जाने तू ताकू चिन्हिनु से केमती यौवन कालरू से तू तो अबे जुबा अछु से यौवन अवस्था से कौन अटे योद्धा अटे से पूरा ट्रेनिंग प्राप्त तू ताकू पारिबो नाही ए स्थान रे दाऊद मध्य साउलंकर स्वर कौन करू नाहंती सुनु नाहंती कारण से जानी छंती तहिरे दाऊद साउलंकु कहले आपणक दास
आपणा पितार मेष चराऊ थाए पुणी कौन समय गोटे सिंह कि गोटे भालू आसी पोल मध्य छुआ घेनी गले मु ताहा पछे गोड़ाए ताकू मारी ता मुखर छुआ को रक्षा करे पुणी से मो ऊपर को उठिले मु ताहार दाढ़ी धरी ताहाकू मारी बोध करे आपणक दास सिंह और भालू उभय बोध करिଅछि पुणी एही असुन्नत पोलस्ट्य सेमानकर गोटिक परि हेबो कारण से जीवित परमेश्वरंकर सैन्य श्रेणी को से कौन करुअछि तुच्छ करुअछि देखंतु दाऊद कौन पाई डरू नाहंती से गलिहातर स्वर को शुणु नाहंती कि डिस्करेज करुथिबा साउल तू पारबु नै रे बापा से स्वर को से शुणु नाहंती से का को शुणुचंती से परमेश्वर को शुणुछ आ से कहउचंती ना जो समय से गलिहात सम्मुख रे ठिया होइचंती गलिहात दाऊद को देखि कोन करूचंती हसुचंती बा ए जुबाटा ए सुंदरा ये गोटे मते कोन करबा का आसीची जार क्षीर दांत झड़ी नै से मते कोन करबा पे आसीची मारबा पे आसीची मात्र सेही समय रे दाऊद कहउचंती ना तू कोन मु कोन कुकुर हेची मते कोन करबा पे तू आसीचु बाड़ी धरी मारबा पे आसीचु से समय रे दाऊद कहउचंती तुमे खंडा खाती धरी आसीचो मात्र मु जीवित परमेश्वर को नाम रे आसीची मोर पितांकर स्वर कहूची से के अटंती से युद्ध वीर परमेश्वर अटंती आ तुमे असुनत है कि ना तुमे विजात है कि ना जीवित परमेश्वर सैन्य श्रेणी को तुच्छ करुच से स्वर मु शुणु नाही मु परमेश्वर को स्वर कारण से मोर सुरक्षाकारी जो समय मु जंगल मध्य थिली से मोर सुरक्षाकारी हेचंती आ आजी तम ठारू मध्य ए इस्राएल को से रक्षा करने सामर्थ्य अटन देखंतु आमे जो समय रे मनुष्यर स्वर इस्राएल रो सैन्य श्रेणी जो समय रे गलिहात रो स्वर को शुणुचंती से माने कइंते हे जाउचंती भयभीत हे जाउचंती मात्र परमेश्वरंकर स्वर शुणुथिबा दाऊद कोन करूचंती से गलिहात सम्मुख रे से कोन करूचंती ठिया उठ प्रिय भौणी माने आसंतु आज आमे निर्णय करू आमे कार स्वर शुणुछु जो समय देखबे कोविड समय रे केंती होतिला आमे आराम से रहउथिलु टीवी खोलु कलु न्यूज चैनल खोलु इटी एतकिटा बाहरला सिटी सेतकिटा बाहरला एंती हला सेंती हला बोले हमको केते कोन लागि जाउथिला डर लागि जाउथिला आमे केंती भयभीत होथिलु मात्र जो माने न्यूज न सुनुथिले सेमान को किछि भय टीवी खोलु कलु आमान को डर लागि जाउथिला कौन करे मनुष्यर स्वर आमान को कौन करे आमान को जीवन रे भय आने दे मात्र परमेश्वर को स्वर आमान को हृदय मध्य कौन जात करे विश्वास को से जात करे आ एक विषय हम देखबा प्रथम राजावली 19:2-8 तहिरे इसेबेल एलियाଙ୍କ निकटକୁ दूत पठाई एही कथा कहिला प्राय काली एही समय को जेबे मु तुम प्राण को सेमानक जनकर प्राण तुल्य न करे तेबे देवता माने मते सही दंड मध्य तहिरु अधिक देउतु तहु एलियो एहा देखि अपना प्राण सकाशे उठी जाई जिहुदार बेरसेबारे उपस्थित हेले और सेठारे अपना दास को छाडिले 8 जाय पढंतु मात्र से आपे प्रांतर भीतर को दिनकर पथ जाई एक रतम वृक्ष मूल उपस्थित होई बसिले और आपण मृत्यु प्रार्थना करी कहिले यथेष्ट हेलाणी एबे हे सदा प्रभु मोर प्राण निय कारण मु आपना पूर्व पुरुष मानक ठारू भल नुहे तहु से रतम वृक्ष मूले शयन करी निद्रा गले एथिरे देख एक दूत तांको स्पर्श करी कहिले उठ भजन कर तहिरे से अनाते देख तांको मस्तक पाखरे अंगार रे पको एक पिठा और एक पात्र जल अछि तो एणु से भोजन पान करी पुनर्बार शयन कले एवतारे सदाप्रभु को दूत पुनर्बार द्वितीय थर आसी तांको स्पर्श करी कहिले उठ भोजन कर कारण तुम्भ शक्ति रु पथ अधिक तहु से उठी भोजन पान कले और सही खाद्यर बल रे परमेश्वर को पर्वत हरे पर्यंत 40 दिन और 40 रात्रि गमन कले हाँ स्थान रे देखुछु जो समय रे एलियो जिजेबेल कर कथा सुनुछु एलियो केंती का एलियो
ଆପଣ 17 ଅଧ୍ୟାୟରେ ପଢିବେ ରାଜା ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହେଇ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରୁଛନ୍ତି ହେ ରାଜା ଆଉ ମୁଁ ଯାହା ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହେଉଛି ସେହି ଇସ୍ରାଏଲର ପରମେଶ୍ୱର ସଦାପ୍ରଭୁ ଜୀବିତ ଥିବା ପ୍ରମାଣେ ଏହି କେତେକ ବର୍ଷ କଣ ହେବ ନାହିଁ ମାନେ ସେ ଯାଇକିନା ରାଜା ଆହାବ ନିକଟରେ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ଠିଆ ହେଇକିନା ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରୁଛନ୍ତି ସେମିତି ସାହସିକ ଏଲିଓ ସେମିତି ସାହସିକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଏବେ କଣ ହଉଛନ୍ତି ଡରିକିନା ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି ନିଜକୁ କଣ ମାରିଦେବା ପାଇଁ ବସୁଛନ୍ତି ସୁଇସାଇଡ କରିବା ପାଇଁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି କାର ସ୍ୱର ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱର ସେଟା ବି କେମିତି ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକର ସ୍ୱର କଣ କରୁଛି ଏଲିଓଙ୍କୁ ଏଲିଓଙ୍କ ଜୀବନରେ ଭୟ ଆଣି ଦଉଛି ଏଲିଓ କଣ ହେଇଯାଉଛନ୍ତି ଡରି ଯାଉଛନ୍ତି ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଅନେକ ଥର ମୃତ୍ୟୁ ଆଡକୁ କଢାଇ ନିଏ ଏଲିଓ ସ୍ଥାନରେ କଣ କରୁଛନ୍ତି ବାପା ସେ ଜିଜେବେଲକୁ ଡରି ପ୍ରଭୁ ଯଥେଷ୍ଟ ହେଲାନି ଯୋଉ ସମୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ସେ ଶୁଣୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ଯାଇ କରିତ ନଦୀରେ ନିଜକୁ ଲୁଚାଅ ବୋଲି ସେ କରିତ ନଦୀରେ ଲୁଚାଉଛନ୍ତି ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କର ସେଠି କଣ କରୁଛନ୍ତି ପ୍ରତିପାଳନ କରୁଛନ୍ତି ତୁମେ ସାରିପତ୍ର ବିଧବା ନିକଟକୁ ଯାଅ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ସମୟରେ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ଯାଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ସେଠି ତାଙ୍କର ପ୍ରତିପାଳନ କରୁଛନ୍ତି ମାତ୍ର ଏ ସମୟରେ ସେ ସବୁ ସ୍ୱରକୁ ଭୁଲି ଯାଇ କାର ସ୍ୱର ଶୁଣୁଛନ୍ତି ଜିଜେବେଲର ସ୍ୱର ଯୋଉ ସମୟରେ ଶୁଣୁଛନ୍ତି ଏତେ ସାହସିକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଯେ କି ରାଜା ସମ୍ମୁଖରେ ଠିଆ ହେଇ ରାଜାଙ୍କୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିବା ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଏବେ ଜିଜେବେଲର ସ୍ୱର ଶୁଣି ଏ ଜିଜେବେଲର କଥା ଶୁଣି ସେ କଣ ହେଇଯାଉଛନ୍ତି ଡରି ଯାଉଛନ୍ତି ଆରେ ପ୍ରଭୁ ଯଥେଷ୍ଟ ହେଲାନି ମୁଁ ଆଉ କଣ କରିବି ନାହିଁ ପାରିବି ନାହିଁ ମତେ ଦୟାକରି ତୁମେ କଣ କର ନେଇଯାଅ ମୋ ଦୟାକରି ତୁମେ ମାରିଦିଅ ମାତ୍ର ଏ ସମୟରେ ଯୋଉ ସମୟରେ ସେ ଏ ସବୁ ପ୍ରକାର ଡିସ୍କରେଜ ହେଇଯାଇଛନ୍ତି ନିଜର ମରବା ପାଇଁ ସେ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେହି ସମୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ଆସୁଛି କଣ ସେଇ ସ୍ୱର ଉଠ ଭୋଜନ କର ଆଉ ସେଇ ସମୟରେ 5 ପଦରେ ଆପଣ ମାନେ ଦେଖିବେ ଏକ ଦୂତ ତାଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ କରି କହିଲେ ଉଠ ଭୋଜନ କର ଆଉ ସେଇ ସ୍ୱର ଶୁଣି ଯୋଉ ସମୟରେ ଏଲିଓ ଉଠିଛନ୍ତି ଉଠିବାରୁ ସେ ଆହୁରି କଣ କରୁଛନ୍ତି ସେ ଭୋଜନ କଲେ ଓ ସେହି ଖାଦ୍ୟରେ ବଳରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପର୍ବତ ହରେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 40 ଦିନ ଓ 40 ରାତ୍ରି ଗମନ କଲେ ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଶାନ୍ତ କରିଦିଏ କ୍ଳାନ୍ତ କରିଦିଏ ଆମମାନଙ୍କୁ ଆଗକୁ ବଢିବା ପାଇଁ ଦିଏ ନାହିଁ ମାତ୍ର ଯୋଉ ସମୟରେ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ଶୁଣୁ ସେ ସମୟରେ ଥକି ଯାଇଥିବା ଏଲିଓ ଡିସ୍କରେଜ ହେଇଯାଇଥିବା ଏଲିଓ ମରବାକୁ ଯାଉଥିବା ଏଲିଓ ଯୋଉ ସମୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ଶୁଣିଛନ୍ତି ସେ ଉଠିଛନ୍ତି ବଳ ପାଇଛନ୍ତି ଆହୁରି ସେ 40 ଦିନର ପଥକୁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ଚାଲିଛନ୍ତି ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ମନୁଷ୍ୟର ଶୁଣି ନାଇଁ ଆଜି ମୋର ଜୀବନର ଶେଷ ଆମେ ଅନେକ ଥର କଣ ଆଜି ମୋର ଏ ସମ୍ପର୍କର ଶେଷ ସେଟା ନୁହେଁ ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱର ଶୁଣି ଆମେ ଅନେକ ବିଷୟକୁ ଆମେ ମାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥାଉ ମାତ୍ର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ଆମକୁ କହୁଛନ୍ତି ଉଠ ଭୋଜନ କର ଆଗକୁ ବଢ ଏହା କହୁଛି ତ ଆମେ ଆଜି ଡିସାଇଡ କରିବା ଆମେ କାହାର ସ୍ୱର ଶୁଣୁଅଛୁ ଆଉ ଏକ ବିଷୟ ପଢନ୍ତୁ ଗଣନା 13ର 30ରୁ 33 ଗଣନା ପୁସ୍ତକ 13 ଅଧ୍ୟାୟ 30 ପଦ ତହିଁରେ କାଲେବ ମୋସାଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଲୋକମାନଙ୍କୁ କ୍ଷାନ୍ତ କରି କହିଲେ ଆସ ଆମେମାନେ ଏକାବେଳକେ ଉଠି ଯାଇ ତାହା ଅଧିକାର କରୁ ତାହା ପରାସ୍ତ କରିବାକୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଯଥେଷ୍ଟ ବଳ ଅଛି ମାତ୍ର ଯେଉଁ ଲୋକମାନେ ତାଙ୍କ ସହିତ ଯାଇଥିଲେ ସେମାନେ କହିଲେ ଆମେମାନେ ସେହି ଲୋକମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଇ ନ ପାରୁ କାରଣ ସେମାନେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଠାରୁ ବଳବାନ ଏହି ରୂପେ ସେମାନେ ଯେଉଁ ଦେଶ ଅନୁସନ୍ଧାନ କରିଥିଲେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ନିକଟରେ ସେହି ଦେଶରେ
ଅଖ୍ୟାତି କରି କହିଲେ, ଆମେମାନେ ଯେଉଁ ଦେଶର ମଧ୍ୟ ଦେଇ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବାକୁ ଯାଇଥିଲୁ, ସେହି ଦେଶ ସୁନିବାସୀ ମାନଙ୍କ ଗ୍ରାସ କରେ। ପୁଣି ତହି ମଧ୍ୟରେ ଆମେମାନେ ଯେତେ ଲୋକଙ୍କୁ ଦେଖିଲୁ, ସେମାନେ ବଡ ଡେଙ୍ଗା। ଆଉ ସେ ସ୍ଥାନରେ ଆମେମାନେ ମହାବୀର ଜାତ ଅନାକର ସନ୍ତାନ ମହାବୀର ଗଣକୁ ଦେଖିଲୁ। ଆଉ ଆମେମାନେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ପିଡିଙ୍କ ପରି ହେଲୁ ଓ ସେମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ମଧ୍ୟ ସେ ରୂପ ଥିଲୁ। ଏ ସ୍ଥାନରେ ଯହୋଶୁଆ ଦେଶ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବା ପାଇଁ ପଠେଇଛନ୍ତି। କେତେ ଜଣକୁ? 12 ଜଣକୁ ପଠାଇଛି। ତୁମେ କେନାନ ଦେଶ ଯାଇ ଅନୁସନ୍ଧାନ କର, ସେ ସ୍ଥାନ କେମିତିକା ସ୍ଥାନ। ଏମାନେ ଯାଇଛନ୍ତି, ଦେଖି ଆସିଛନ୍ତି। 2 ଜଣ କହୁଛନ୍ତି କାଲେବ, ଆଉ ସେମାନେ କଣ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ମୋଶା ସେମାନଙ୍କୁ ଦେଶ ଅନୁସନ୍ଧାନ କରାଇବା ପାଇଁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି? ପଠେଇଛନ୍ତି। ଆଉ ଯହୋଶୁଆ ଏବଂ କାଲେବ ସେମାନେ ଆସି କଣ କହୁଛନ୍ତି? ସେ ଦେଶର ଲୋକମାନଙ୍କୁ ଆମେ କଣ କରିପାରିବା? ପରାସ୍ତ କରିପାରିବା। 30 ପଦରେ ତହିଁରେ କାଲେବ ମୋଶାଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଲୋକମାନଙ୍କୁ କ୍ରାନ୍ତ କରି କହିଲେ, ଆସ ଆମ୍ଭେମାନେ ଏକା ବେଳକେ ଉଠି ଯାଇ ତାହା ଅଧିକାର କରୁ। ତାହା ପରାସ୍ତ କରିବାକୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କର କଣ ଅଛି? ଯଥେଷ୍ଟ ବଳ ଅଛି। ଏ ଲୋକମାନେ କଣ କରୁଛନ୍ତି? ଆମେ ତାଙ୍କୁ କଣ କରିପାରିବା? ପରାସ୍ତ କରିପାରିବା। ମାତ୍ର ଆହୁରି 10 ଜଣ କଣ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ନାଇଁ ବାପା, ସେମାନେ ଦେଖିବାକୁ ରାକ୍ଷସ ପରି, ଆମେ ସେମାନଙ୍କର ଆଗରେ ପୁରା ଝିଣ୍ଟିକା ପରି, ଫିଡିଙ୍ଗ ପରି, ଆମେ ସେମାନଙ୍କୁ କଣ କରିପାରିବା ନାହିଁ? ପାରିବା ନାହିଁ। ଏ କଥା ଶୁଣି ଏମାନେ କେମିତି ହଉଛନ୍ତି? 14ର 1 ପଦରୁ ମୁଁ ପଢୁଛି। ଏଥିରେ ସମସ୍ତ ମଣ୍ଡଳୀ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ କୋଳାହଳ କଲେ ଓ ଲୋକମାନେ ସେହି ରାତ୍ରି ରୋଦନ କଲେ। ଲୋକର କଥା ଆମକୁ କଣ କରିଦିଏ? ଆମକୁ ଦୁଃଖ ଆଣିଦିଏ। ଆମର ଆଖିରେ କଣ କରେ? ଲୁହ ଆଣେ। ପୁଣି ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନ ଗଣ ସମସ୍ତେ ମୋଶାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଓ ହାରଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବଚସା କଲେ ଓ ସମସ୍ତ ମଣ୍ଡଳୀ ସେମାନଙ୍କ ଆଗରେ କହିଲେ, ଆହା, ଆମ୍ଭେମାନେ ଯେବେ ମିଶର ଦେଶରେ ମରିଥାନ୍ତୁ, ଆହା, ଆମ୍ଭେମାନେ ଯେବେ ଏହି ପ୍ରାନ୍ତରରେ ମରିଥାନ୍ତୁ। ଆମେ ଯୋଉ ସମୟରେ ଅନ୍ୟର କଥା ଶୁଣୁ, ଆମେ ଅନେକଙ୍କର ବିରୋଧୀ ହେଇଯାଇଥାଉ। ଲୋକର କଥା ଶୁଣିଲେ କଣ ହେଇଥାଏ? ଆମେ ବିରୋଧୀ ହେଇଯାଇଥାଉ। କିଏ ଟିକେ ଲଗା ଜୁଡା କଥା କହି ଦଉଥିବ, ଯାଇ ଦେଖି ଆସିଥିବେ, ଗୋଟେ ପ୍ରକାର ଦେଖି, ଏ ବାପା ଏମିତି ହେଇଗଲା, ସେମିତି ହେଇଗଲା ବୋଲି କହିଲେ, ସେ ତ ଆମକୁ ଆଣିକି ନା ଏଠି ମାରୁଛି ବୋଲି ଆମେ ତାଙ୍କର କଣ ହେଇଯାଇଥାଉ? ବିରୋଧ ହେଇଯାଉ। ଲୋକର କଥା ଶୁଣୁ, ଯୋଉ ସମୟରେ ଆମେ ଶୁଣିବା, ସେ ସମୟରେ ଆମେ ଅନ୍ୟର ଶତ୍ରୁ ମଧ୍ୟ ହେଇଯାଏ। ଏବେ ଅଧିକ ଗଣ୍ଡଗୋଳ କୋଠି? ଲଗା ଜୁଡା କଥାରେ ଏକା ବେଶୀ ଗଣ୍ଡଗୋଳ ହେଇଥାଏ। ଜାଣିଛ କି ସେ ତୁମକୁ ସେମିତି ବୋଲି କହୁଥିଲା? ହଁ କି? ଆମେ ନିଜେ ଶୁଣିଲେ ସେଟା କିଛି ନଥିବ। ସେ ଟିକେ ଏମାନେ ମଧ୍ୟ ଦେଖିଛନ୍ତି। 2 ଜଣ କହୁଛନ୍ତି, ମେଜରିଟି ବେଶୀ ହେଲେ ଲୋକ ସେଟା ତ ଶୁଣିବେ ନା। ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଆମେ ସେମାନଙ୍କୁ ବୋଧ କରିପାରିବା, ଆମର ପାଖରେ ଯଥେଷ୍ଟ ବଳ ଅଛି। ମାତ୍ର ଏମାନେ କଣ କର, ଏ ବାପା ନାହିଁ, ସେମାନେ କେତେ ଅନାକାୟ, ଅସୁର ମାନଙ୍କର ପରି ଏତେ ଡେଙ୍ଗା ଡେଙ୍ଗା, ଆମେ ସେମାନଙ୍କୁ କଣ କରିପାରିବା ନାହିଁ? ମାରି ପାରିବା ନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ଆମମାନେ ମଧ୍ୟ, ହେ ଭଉଣୀ, ସେ ତମକୁ ଏମିତି କହୁଥିଲା, ସେମିତି କହୁଥିଲା, ସେ କିଛି କହିନଥିବ, ମାତ୍ର ଆମର ତାହା ପ୍ରତି ଆମର କଣ ପଳେଇ ଆସିଥାଏ? ଈର୍ଷା ଭାବ ପଳେଇ ଆସିଥାଏ। ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ତାଙ୍କୁ କଣ କରିଥାଉ? ବିରୋଧ କରିଥାଉ। ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ କହିବାକୁ ଚାହେଁ ଯେ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଅନ୍ୟର ବିରୁଦ୍ଧରେ କହୁଛି, ସେ କଥାକୁ କଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ? ଶୁଣନ୍ତୁ ନାହିଁ। ସେ ବିଷୟ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ କଣ ଆଣିଥାଏ? ଆମେ ଅନେକଙ୍କୁ ବିରୋଧ କରିଦେଇଥାଉ, ଆମେ ଅନେକଙ୍କର ବିରୋଧୀ ହେଇଥାଉ। ଏ ସ୍ଥାନରେ ଏମାନେ କହୁଛନ୍ତି, ଏ ମୋଶା ତ ଆମକୁ ମିଶର ଦେଶରୁ ବାହାର କରି ଆଣିଲା, ଆମେ ସେଠି ମଲେ କଣ ହେଇନଥାନ୍ତା? ସେଠି କଣ ଆମକୁ ପୋତିବା ପାଇଁ କବର ନଥିଲା? ଯେ ଏଠି ଆମମାନଙ୍କୁ କଢାଇ ଆଣି ଏ ପ୍ରାନ୍ତରରେ କଣ କରୁଛେ? ଆମକୁ ମାରୁଛି। ମାତ୍ର ଯହୋଶୁଆ ଆଉ କାଲେବ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର ଶୁଣୁଛନ୍ତି। ସେମାନେ କହୁଛନ୍ତି, ନାଇଁ, ଆମ ପାଖରେ ଯଥେଷ୍ଟ ବଳ ଅଛି, ଆମେ ପାରିବା। ଆପଣ ଯଦି ଏ 14 ଅଧ୍ୟାୟ ପଢିଯିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ମାନେ ଅନେକ ବିଷୟ ଜାଣିବେ। ଆମେ ଶୀଘ୍ର ଯିବା। ଆଉ ଗୋଟେ ପଦ ପଢି ଯିବା। ବିଚାରକର୍ତ୍ତା ବାହାର କରନ୍ତୁ 6, 11 ଆଉ 12।
ଅନନ୍ତର ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଦୂତ ଆସି ଅବିଶ୍ରୀୟ ଜୟାସର ଅଧିକାର ସ୍ଥିତ ଅଫ୍ରାରେ ଅଲନ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ବସିଲେ। ତତ୍କାଳେ ତାହାର ପୁତ୍ର ମିଦିଓନୀୟ ମାନଙ୍କଠାରୁ ଗହମ ଲୁଚାଇବା ପାଇଁ ଦ୍ରାକ୍ଷାରସ କୁଣ୍ଡ ଭିତରେ ତାହା ମୋଳୁଥିଲେ। ତହିଁରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଦୂତ ତାହାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଇ କହିଲେ, ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ ଲୋକ, ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି। ଏ ସ୍ଥାନରେ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଗିଦିଅନ ଜଣେ କେମିତିକ ଲୋକ, ଦ୍ରାକ୍ଷା କୁଣ୍ଡ ଭିତରେ କଣ ମଳୁଛନ୍ତି? ସେ ଗହମ ମଳୁଛନ୍ତି। ଏମିତି ପରିସ୍ଥିତି ହେଇଛି, ଏ ଭୟରେ ଘରେ ଥିବା ଦ୍ରାକ୍ଷା କୁଣ୍ଡରେ ଧୀରେ ଲୁଚି ଲୁଚି କଣ କରୁଛନ୍ତି? ଗହମ ମଳୁଛନ୍ତି। ଏମିତି ଡରୁଆକୁ ପରମେଶ୍ୱର କଣ ବୋଲି କହୁଛନ୍ତି? ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ ଲୋକ। ଦେଖନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର କେମିତି। ଲୋକମାନେ ଦେଖିଲେ ସେଟା ଏ ଡରୁଆଟା, ଛେରୁଆଟା ଏ କଣ କରୁଛି? ଘରେ ରହିକିନା ଦ୍ରାକ୍ଷା କୁଣ୍ଡରେ କଣ କରୁଛି? ଏ ଦ୍ରାକ୍ଷା କୁଣ୍ଡରେ ଗହମ ମଳୁଛି। ମାତ୍ର ଆମର ପରମେଶ୍ୱର ଜାଣିଛନ୍ତି ଗିଦିଅନଙ୍କର କ୍ୱାଲିଟିକୁ। ସେ କହୁଛନ୍ତି, ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ ଲୋକ। ଏଟା ମୋର ପୁଅର ଫେଭରେଟ ବାଇବଲ ଷ୍ଟୋରୀ। ସେ କହେ, ହେ ସୁରବୀର ସୁରମା। ହିନ୍ଦୀରେ ଲେଖାଯାଏ ସେ ପ୍ରକାର। ଦେଖନ୍ତୁ ବୋଲେ କି ପ୍ରକାର ପ୍ରଭୁଙ୍କର ଉତ୍ସାହଜନକ ବାକ୍ୟ। ଲୋକମାନେ ଗିଦିଅନଙ୍କ ପାଖରୁ ସେ ସବୁ ଦେଖୁନାହାନ୍ତି, ମାତ୍ର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର। ଲୋକମାନେ ଆଜି ଆମମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନାଁରେ ଡାକୁଥିବେ, ମାତ୍ର ଆମର ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି, ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ, ହେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଭଉଣୀ ବୋଲି ସେ ଦେଖୁଛନ୍ତି, ହେ ମୋର ଶକ୍ତିଶାଳୀ ଝିଅ ବୋଲି ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି। ଲୋକମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନାଁରେ ଆମମାନଙ୍କୁ ଡାକୁଥିବେ ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ, ମାତ୍ର ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ କଣ କହୁଛନ୍ତି? ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ କଣ ବୋଲି ସେ ଡାକୁଛନ୍ତି? ସେଟା ହେଲା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଆଜି ଲୋକ ଆମମାନଙ୍କୁ ଏ ଭୟାଳୁଟା, ଏ ଆଦେ କିଛି ହେବ ନାହିଁ କହୁଥିବେ। ଯୋଉ ସମୟରେ ଗିଦିଅନକୁ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ଦେଖୁଥିବେ, ସେ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ଅନେକ ଜଣ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନାମରେ ଧରି ଡାକୁଥିବେ, ମାତ୍ର ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି, ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ ଲୋକ, ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭର କଣଠୁ ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ, ଆପଣଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ପ୍ରତ୍ୟେକ ପରିସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କର ସହିତ ଅଛି। ସେ ମିଦିଅନ ମାନେ ଆପଣଙ୍କର ବିରୁଦ୍ଧରେ ଉଠିଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଆପଣଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କ ସହିତ ରହି ସେ କହୁଛନ୍ତି, ହେ ମହାବିକ୍ରମଶାଳୀ ଲୋକ, ପରମେଶ୍ୱର ତୁମ ସଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି। ଏ ସ୍ୱର ଆମେ ଶୁଣିବା। ଏ ସ୍ୱର ଯୋଉ ସମୟରେ ଶୁଣିଛନ୍ତି, ଗଦା ମିଦିଅନି ମାନେ ଆସିଛନ୍ତି, ମାତ୍ର 300 ଲୋକଙ୍କୁ ନେଇକିନା କଣ କରୁଛନ୍ତି? ମିଦିଅନ ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଠିଆ ହଉଛନ୍ତି। ମାତ୍ର 300 ଲୋକ ହିଁ ସେମାନଙ୍କୁ ହରାଇକିନା ଆଣୁଛନ୍ତି। ତ ଆସନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ, ସେଇ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି। ଆଜି ଆମେ କାହାର ସ୍ୱର ଶୁଣୁଅଛୁ? ଆମେ ନିଜ ନିଜକୁ କହିବା, ଆମେ କାହାର ସ୍ୱର ଶୁଣୁଅଛୁ? କୋଉ ପ୍ରକାର ସ୍ୱର ଆମେ ଶୁଣୁଛୁ? ଦୁଇ ପ୍ରକାର ସ୍ୱର ଅଛି, ମନୁଷ୍ୟର ସ୍ୱର ଅଛି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର। ଆଜି କୋଉ ସ୍ୱର ଆମେ ଶୁଣୁଛୁ? ଆପଣ ମାନେ ଯୋଉ ସମୟରେ ପଢିବେ ଯେ ଜାଇରସର କନ୍ୟାଙ୍କ ସମୟ, ସେ ସ୍ଥାନରେ ଲୋକମାନେ କହିଲେ, ନାଇଁ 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 ମରିଗଲାନି, ଆହୁରି ଗୁରୁକୁ କଣ କର ନାହିଁ, କଷ୍ଟ ଦିଅ ନାହିଁ। ମାତ୍ର ଯୀଶୁ ମନୁଷ୍ୟର କଥାକୁ ଶୁଣି ନ ଶୁଣି ହେଇକିନା ଯାଇକିନା ତାକୁ କଣ କରୁଛନ୍ତି? ହେ ବାଳିକା ଉଠ ବୋଲି କହିଲାରୁ ସେ ବାଳିକା କଣ ହେଇଛି? ଉଠିଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱର, ପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ କଣ ଆଣିଦିଏ? ଜୀବନ ଆଣିଦିଏ। ସେ ଉତ୍ସାହର ସ୍ୱର, ସେଟା ଆମମାନଙ୍କୁ ଉଠେଇବାର ସ୍ୱର। ତ ଆସନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଭଉଣୀ ମାନେ, ଆମେ ନିଜ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁ, ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦ ତଳେ ନିଜ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରୁ, ଆଉ ଆମମାନଙ୍କର କର୍ଣ୍ଣକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ତାଙ୍କର ସ୍ୱର ଶୁଣିବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କର କର୍ଣ୍ଣକୁ ଡେରୁ। ପ୍ରଭୁ ଅଳ୍ପ ବାକ୍ୟରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ।